नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कराची का खबर ॾींदा हलूं त ख़ानगी स्कूल मैनेजमेंट एसोसिएशन 15 जून का स्कूल खोलण जो ऐलान करे छॾियो। ख़ानगी स्कूल मैनेजमेंट एसोसिएशन के चेयरमैन अशरफ अल ज़मान चयो है त 15 जून का हर हाल में स्कूल खोलिया वेंदा। हिन चयो त सिंध की तैलीम बारे वज़ीर ट्रेनिंग कमेटी जो इजलास घुराइण जो मुतालबो कयो है त 12 जून का अॻु तैलीम बारे वज़ीर सैयद गनी सां मुलाक़ात थींदी। अशरफ अल ज़मान जो चवण है त स्कूल खोलण हाणे ज़रूरी थी विया आहिनि। असां उस्ताद बचायो तहरीक शुरू करे छॾी है। सरकारी स्कूलन जे उस्तादन खे पगारूं मिली रहियूं पर मसलो ख़ानगी स्कूलन जो है। इन खां अॻु हिकु प्रेस कॉन्फ्रेंस में चेयरमैन प्राइवेट स्कूल मैनेजमेंट एसोसिएशन जो चवण है त ऑनलाइन तैलीम असांजे मुल्क में मुमकिन न आहे। हिन चयो त असांजी तैलीमी मैदान में सरकारी स्कूलन खां बेहतर रिज़ल्ट ॾेई रहिया आहियूं। अशरफ अल ज़मान चयो है त वफ़ाक़ ऐं सूबाई हुकूमत असांखे नज़रअंदाज करे छॾियो। हिन चयो त सॼे सिंध जा समूरा तैलीमी इदारा हुकूमत तरफ़ां मिलियल समूरे एहतियाती तदाबीरनि खे इख्तियार कंदे 2 शिफ्टनि में खोलिया वेंदा। हिन ॿुधायो है त ॿारनि जो गॾियल अंग 2 हिस्सनि में विराए पहिरीं शिफ्ट सुबुह जो 7:30 वॻे खां 10 वॻे ऐं ॿी शिफ्ट 11 वॻे खां 1:30 वॻे ताईं हूंदी। शागिर्दनि जे विच में समाजी विथी खे यकीनी बणायो वेंदो। हिन चयो त जेकॾहिं हुकूमत तरफ़ां कंहिं बि क़िस्म जी इंतकामी कार्रवाई करण जी कोशिश कई वई त रेगुलेटर अथॉरिटी तरफ़ां कंहिं बि स्कूल खे हिरासा करण जी कोशिश कई वई त असां अदालत सगोरी जो दरवाज़ो खड़काइण ते मजबूर थी वेंदासीं। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।